लाइव ब्रॉडकास्ट जे अपने के राष्ट्रीय अंतरराष्ट्रीय स्तर में एक कार्यक्रम में छी तहिरा हमरा सब के समापन कार्यक्रम में से हो हम सब एकटा खम्मा बनी तै बात के प्रण करैत और ए बहुत कष्ट सह के संपूर्ण जे यात्रा कर वाला संपूर्ण धन्यवाद धन्यवाद जे धाम के रूप में जे हमरा सब के एहन कल आप भूगोल सब के समृद्धि मिले तै किसी से हम सब हमरा सब के हौसला पुरान भगल आई मंत्री मुख्यमंत्री जी के और हम आज व्यक्त करना चाहेंगे साथ है हमरा सबके पदाधिकारी की सब कर्मचारी सब और वही सब राज्य बोले खाब हो तो सारे पाए बोले खाब शरी ¡Vamos! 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 ¡Vamos!
Thank you.